वेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं कामस्त्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यामस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवेरुपक्वये श्रीर्मा देवे द्विषतां त्वां सोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्थां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिपोह प्रभासां यस्ताज्वलन्तीं श्रियं लोके उदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीं सतां सावृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातमा तस्य फलानि तपसानुदन्तमायान्तरायाश्च वाक्यालक्ष्मीः उपैतु मां देवसखिस्य मणिना सह प्रादोत्पोतोऽस्मि रात्रेऽस्मि कृष्णबुद्धिं ददातु मे लक्ष्मीपादामलां ज्येष्ठामलक्ष्मी नाशयाम्यहम् अबोधिञ्च सर्वाकृतमेषु गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां गरिषिणीम् ईश्वरेकं सर्वभूतानां तानि मोहपयेष्यं मनसः काममाभूतिं वाचः सत्यमसीमहे पशूनां रूपमन्यस्य वर्ष्यतां यतः कर्धमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्धमाद्यं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आश्राम्यङ्करीं पद्ममालिनीं चन्द्रां निर्मलीं लक्ष्मीं जातवेदो भमावहाम् आद्राम्यकर्षिणीं सूर्यां क्षेममालिनीं सूर्यां निर्मलीं लक्ष्मीं जातवेदो ममावहां तां मावह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं दास्योसा विन्द्ये रतं यस्त्रे पयसा भूत्वा जुहुयादाज्यमन्महम् श्रीकामः सततं जपेत् अश्वदायी गोदायी दलदायी महाधनेदां धनमेयुषतां देवी सर्वकामान् च देहि मे राणि మీరు వచ్చేయండి వాళ్ళు వస్తారు అంతా ఒకేసారి భవసి మాతా ఆయాయం తనోతు మాం న క్రోధో న చ మాత్సర్యం న లోభా న శుభామతిః భవంతి కృత పుణ్యానాం శ్రీసూక్తం పైకి జపే సదా పైకి పరపండి లక్ష్మీం క్షీరసముద్రాదిన్యాం శ్రీరంగదామేశ్వరీం దాసీభూత సమర్థదేవవనితాం లోకైకదీపాంకురాం బొట్లో పెట్టండి लक्ष्मीं क्षीरसमुद्रातनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासीभूत समस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धो ब्रह्मेन्द्र गङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वतीं